एक दिन इसने एक ठन कुआं के पार में बइठे रिहिस। कुआं के पार में बइठे रिहिस अउ बइठे रिहिस नहीं, त नीचे डहर झांकिस। अब कुआं में पानी भरा हे, पानी में झांकबे त हमरे परछाई दिखथे, हमन ला दिखथे नहीं। उसने वृक्षराज जब झांकिस ना, त ओकरे परछाई दिखिस। अब ओला तो राक्षस मन संग लड़ लड़ के राक्षस मन ला मारे के आदत परे रहय। कोन हरस निकल कथे, मोर से युद्ध कर किस। अब जइसे बोलिस, भरे कुआं कर जाके आवाज लगाबे नहीं, जिसने बोले रबे तेला दोहराथे, आवाज आथे। उइसनेच आवाज फेर अइसे, जइसे ओ ललकारिस ना, वइसनेच ओ अंदर से भी आवाज अइस। अब अपने परछाई ला देख के कथे कि ये मोर से युद्ध करना चाहत हे कहिके का करिस वो वृक्षराज ह, ओ कुआं में कूद गे। अब वो कुआं जेन हे श्रापित रहिस। ओ कुआं ला श्राप मिले रहिस कि अगर कोई पुरुष ओमे कूदही, पुरुष ओमे घुसही, त ओहा नारी बन के निकलही, अगर कोनो नारी घुसही, त ओहा पुरुष बन के निकलही। वृक्षराज जेन हे ओमे कूदिस अउ वहां से नवयुवती दिव्य सुंदरी कन्या बन के निकलिस। जब परम सुंदरी कन्या बन के निकलिस ना, देवराज इंद्र देखिस ओकर रूप ला, मन बदल गे अउ अपन तेज ला कहाँ ओकर बाल में डाल दिस। जन्म होइस काकर? बाली के। फिर पड़िस काकर नजर, तो सूर्य देव के नजर पड़िस। अउ सूर्य देव के तेज जब ओकर ग्रीवा में आकर के गिरथे, अर्थात गला में आकर के गिरथे, तो जन्म होथे काकर? सुग्रीव के। तो इंद्रपुत्र बाली अउ सूर्यपुत्र सुग्रीव। सुग्रीव काला कहे जाथे? अब सुग्रीव तो नाम से ही स्पष्ट हे, का कहा? सुग्रीव, मतलब जेकर गला सुंदर हे ते सुग्रीव होइस। त मन में ये बात आथे कि हमन अच्छा अच्छा माला गहना गुरिया पहिन लेबो त हमर गला सुंदर हो जही का? नहीं। सुग्रीव अर्थात गर्दन सुंदर कब होथे? ये गर्दन झुकना जानथे। काबर? जेन झुकथे ना, वही जीव के पहचान हे। काबर कहे जाथे कि अकड़ना काकर पहचान हे? मुर्दा के पहचान।